ब्लॉग की शुरुआत मेरे लाडो के बर्थडे के साथ। राम राम जी सारया नै। मैं पहुंच गई थी बेबे म्हारा गाम आली कै, अर या मौसी बीमार हो री थी। अर फिर मैं लाडो रानी नै खिलाण लाग थी, पूरी मस्ती में थी। नू बोली, "मौसी, मैं तेरी वीडियो देखूँ हूँ।" बे बहुत खुशी होवै, को जाऊँ किसे कै अर नू कहवै मैं तेरी वीडियो देखूँ हूँ, न्यारी फीलिंग आवै यूट्यूबर आली। तो फिर वे मौसी तै मिल माल के फिर मैं बोली, "बेटा, मैं तेरी भी वीडियो बनाऊंगी।" आज फोन में चेक करी, मखा तेरे फोन में आज मैं सही आई पाओगी तू भी। नू बोली, "पक्का देखूंगी मौसी।" फिर माँ ते अर मौसी बताणा लाग थी, मौसी बीमार हो री थी बे करड़ी, इसनै फेटण खातर गए थे स्पेशल मामे। फिर बाहर आई तो वे ये बच्चे दोनों म्हारा गाम आली के पूरी मस्ती में थे। लाडो नै तो बेरा कोन था, पढ़ाई में इतनी चूर हो री थी। अर मैं रसोई में गई तो वे गाम आली नै चढ़ा थी चा, या म्हारा गाम आली बे बता दो, जमा सेम शकल मिलै है ना, माँ आली की हम कई जणी इकट्ठी हो री हां। फिर या चा बना के बढ़िया आली चा ले आई थी। अर फिर हमनै धर लिए थे कप, अर दोनों जणी हमनै फिर मारी बात, मेरी मौसी और न्यारी मारन थी बात, अर हम गाम गाम की दोनों जणी इकट्ठी हो री थी। माँ वे इतना आप आड़ै चुगली कर लेंगे, सासू और अपनी चुगली कर लेंगी, उनके भी पूरे हो जाओगे और अपने भी पूरे हो जाओगे। वे दोनों करड़ी जुटी खड़ी थी बेबे, अर गल्ला बालक जमा जुटे खड़े थे। वे इतना रही ना यार, या लाडो तो मेरे गल्ला रही, क्योंकि वे इसके गल्ला चोखी बण्या करै मेरी। फिर वे माँ पहुंच गए थे मेरी दूसरी बेबे कै, जो गांव वाली मेरी है, या तो लाले मेरी खुद सिस्टर है बेबे। इस लाडो का बर्थडे था, तो आज हमने पार्टी में जाणा था स्पेशल बर्थडे खातर भी। और वो मौसी नै फेटण गए थे, वा बीमार हो री थी। और फिर बर्थडे सेलिब्रेट करया बे सारया नै, सारी बुला रखी थी इसनै फौज म्हारे डाले, बाकी सारे बच्चे आ रहे थे, गाल गेर सारी बहू आ री थी। सारे वीडियो शूट करी मन्नै। अर यो गंजू देख ले बे म्हारा, गंजा करा दिया बेचारा का, जिसके इंजेक्शन लाग गए हैं और दर्द बहुत हो रहा था। फिर आज नुआ बालकां नै देख के पूरा खुश हो रहा था यो। और फिर मौसी जी नै कटवा दिया था बे केक इसका, और पूरा मखा बे गंजा का भी उढ़ा दी थी बेबे नै टोपी, पूरा खुश हो रहा था। फिर बेबे बर्थडे की फोटो फाटो ली हमनै, केक कटिंग करवाया, पूरा मजा आ गया था बेबे। नू ला लो, नू हो रहा था, नू आड़े रह जावां आज तो। बूफर वाफर लगा रखे थे बेबे नै, और पूरा एंजॉयमेंट करया बेबे सारियां नै। फिर बेबे अपणे म्हारी बारी आ गई थी बेटी आगे आशीर्वाद देण की। फिर माँ ले बे सारी आंगल एक फोटो मैं भी उतरवा लूँ। अर या मेरी भाई खुद सिस्टर है, हम दोनों बाण बाण हाँ, देख ले दोनों जमा न्यारी दिखा हाँ, जमा नू दिखा दी। फिर मन्नै बेबे की थोड़ी हेल्प करवा दी, माँ ले बेबे तू दुखी होगी गर्मी में, थोड़ी बहुत मैं करवा दूँ। समोसे समासे ठंडे ठंडे घाल कै बेबे मैं फिर बाहर दे आई थी मैं सारियां नै। फिर इनका खाणा की पार्टी चाल पड़ी थी सारियां की, और सारी खाण पर जुटी खड़ी थी। और मन्नै मौका फायदा उठा लिया, मैं इतने इनकी वीडियो शूट कर लूँ, इनका सारियां ध्यान खाण में है। फिर इनकी वीडियो बना दी थी बे मन्नै। और फिर या मेरी लाडो रूस री थी बे, क्योंकि दोनों बच्चियां की टोपी उढ़ा रखी थी, इसा कै ना उढ़ा रखी थी, या रूसी पड़ी थी। मान लिया मेरी लाडो नै मैं मनाऊंगी। फिर मन्नै इसा कै ठंडा प्याया, और फिर या बेचारी चुप हो गई थी। इस खातर फिर लाडो की बारी आ गई थी। लाडो बोली, "मम्मी, मन्नै नहीं पीणा।" माँ बेबे आ जा तू भी। फिर लाडो नै पी लिया था बेबे। फिर म्हारी हो गई थी डांस पार्टी। डांस बिना मखा के बर्थडे हो था बे, थोड़ा बहुत नाचां गावांगे। फिर हमनै सारी करे डांस बेबे। अर नू ला लो फिर बारी मेरी भी आ गई थी, बोल्या तू भी नाच के दिखा दे। बाकी नाचणा नुचणा तो इसा आंदा कोनी। फिर नू है ना, ना घणी करवा कोनी करदे, जिसा भी आवै थोड़ा बहुत तो नाच द्यां हम मोटा माड़ा। तो बेबे बड़ी डांसर तो हाँ कोनी, छोटे डांसर आं, या बेबे है डांसर तो मेरी, या खूब नाचै बेबे। लगावां दिन पे विराम, सारी बाणां नै राम राम बेबे।